अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टाइम से गॾु आहियां अब्दुल अज़ीज़ जतोई। नज़र विझंदासीं अॼु जी ताज़ा तरीन ख़बरुनि ते। कश्मोर में मेहराब सिंधी की खबर शामिल कंदासीं। कश्मोर के गोठ अली मुराद खोसो के रहवासी पारां बाअसर वडेरे के चवण ते कश्मोर पुलिस तरफां चौपायो माल ढक हवाले करण ऐं बिना सबूत के ॻोठाणे गफ़ार खोसे मथां चोरी जो केस दाख़िल थियण ख़िलाफ़ प्रेस क्लब कश्मोर जे अॻां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते नज़ीर अहमद खोसो की अॻवानी में शेरबाज़ खोसो, साजिद खोसो, इमामदीन खोसो ऐं ॿियनि कश्मोर प्रेस क्लब आॾो एहतजाज रिकॉर्ड कराईंदे मीडिया आॾो दाहूं कंदे चयो त 20 ॾींहं अॻु अॻूणे टाउन कमेटी चेयरमैन इसरार खोसो जे वाड़े मां नामालूम चोर मींह चोरी करे विया हुआ, जंहिं बाद कश्मोर पुलिस तरफां इसरार खोसे जे चवण ते बिना कंहिं सबूत जे असांजे नौजवान गफ़ार खोसे मथां केस दाख़िल करे ॻोठ अली मुराद खोसो ते कश्मोर पुलिस चढ़ाई करे 12 मेहूं काहे ढक हवाले करे छॾियूं आहिनि, जॾहिं त कश्मोर पुलिस असल चोरनि ताईं पहुची कुछ जवाबदार गिरफ़्तार भी कया हुआ, जंहिं वात ज़बानी चोरी जो एतराफ़ कयो आहे। जंहिं बावजूद अॻूणे टाउन चेयरमैन इसरार खोसो जे चवण ते कश्मोर पुलिस असांजे ॻोठ मां काहे आयल ढोर छॾण लाइ तैयार न आहे। दाख़िल कयल केस में गफ़ार खोसे जो बेगुनाह नालो ॾिनल पिणु ख़ारिज न आहे कयो। ॻोठ अली मुराद खोसो जे रहवासी एहतजाजी मुज़ाहिरो कंदे IG सिंध DIG लाड़काणो SSP कश्मोर ऐं ॿियनि वस वारनि खां मुतालबो कयो आहे त असांजो नाहक ढक हवाले कयल 12 मेहूं वापसि ॾेई दाख़िल कयल केस मां गफ़ार खोसे